मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। अज्ज बड़े गै पवित्र ध्याड़े पर मिगी तुं'दे नै मन की बात करने दा मौका मिलेआ ऐ। अज्ज चेत्र म्हीने दे शुक्ल पक्ष दी प्रतिपदा तित्थ ऐ। अज्जै थमां चेत्र नरातें दी शुरुआत होआ करदी ऐ। अज्जै थमां भारती नमें ब'रे दा बी रम्भ होआ करदा ऐ। इस बारी विक्रम संवत 2082 शुरू होआ करदा ऐ। इस समें मेरे सामने तुं'दियां ढेर सारी चिट्ठियां रक्खी दियां न। कोई बिहार थमां न, कोई बंगाल थमां, कोई तमिलनाडु थमां न, कोई गुजरात थमां न। इं'दे च बड़े दिलचस्प ढंगै नै लोकें अपने मनै दियां गल्लां लिखियै भेजियां न। केईं सारी चिट्ठियें च शुभकामनां बी हैन, बधाई संदेश बी हैन, पर अज्ज मेरा मन करदा ऐ किश संदेशें गी तुसें गी सनावां। सभनें गी उगादी दिवस दियां शुभकामनां। अगला संदेश ऐ, सभनें गी उगादी दिवस दियां शुभकामनां। हून इक होर चिट्ठी च लिखे दा ऐ, संसार पाड़वा दियां शुभकामनां। अगले संदेश च लिखेआ गेदा ऐ, गुड़ी पाड़वा दे मौके पर मतियां-मतियां शुभकामनां। साढ़े इक साथी ने लिखेआ ऐ, सभनें गी विशु पर्व दियां शुभकामनां। इक होर संदेश ऐ, सभनें गी नमें ब'रे दियां शुभकामनां। साथियो, तुस एह् ते समझी गे होगे जे बक्ख-बक्ख भाशाएं च भेजे गेदे संदेश न, पर क्या तुस एह्दी वजह जानदे ओ? इ'यै ते ओकड़ी खास गल्ल ऐ जेह्ड़ी अज्ज में तुं'दे कन्नै सांझी करनी ऐ। साढ़े देसै दे बक्ख-बक्ख राज्यें च अज्ज ते अगले किश दिनें च नमें ब'रे शुरू होआ करदे न ते एह् सब्भै संदेश नमें ब'रे ते बक्ख-बक्ख पर्वें दी बधाइयें दे न। इस करियै मिगी बक्ख-बक्ख भाशाएं च लोकें शुभकामनां भेजियां न। साथियो, अज्ज कर्नाटका च, आंध्र प्रदेश, तेलंगाना च उगादी दा पर्व बड़ी धूमधाम कन्नै मनाया जा'रदा ऐ। अज्ज गै महाराष्ट्र च गुड़ी पड़वा मनाया जा'रदा ऐ। बन्न-सबन्नता कन्नै भरोचे दे साढ़े देसै च बक्ख-बक्ख राज्यें च अगले किश दिनें च असम च रोंगाली बिहू, बंगाल च पोइला बोईशाख, कश्मीर च नवरेह दा उत्सव मनाया जाग। इस्सै चाल्ली 13 थमां 15 अप्रैल दे मझाटै देशै दे बक्ख-बक्ख हिस्सें च ध्यारें दी जबरदस्त धूम नजरी औग। इसी लेइयै बी जोश दा म्हौल ऐ ते ईद दा ध्यार ते आवा गै करदा ऐ। यानी एह् पूरा म्हीना ध्यारें दा ऐ, पर्वें दा ऐ। में देशै दे लोकें गी इ'नें ध्यारें दी मती-मती बधाई दिन्ना। साढ़े एह् ध्यार भामें गै बक्ख-बक्ख इलाकें च होन, पर एह् दसदे न जे भारत दी बन्न-सबन्नता च बी कि'यां एकता परोई दी ऐ। इस एकता दी भावना गी असें लगातार मजबूत करदे चलना ऐ। साथियो, जिसलै मतेहान औंदे न तां युवा साथियें दे कन्नै में परीक्षा पे चर्चा करना। हून मतेहान होई गेदे न, बड़े सारे स्कूलें च ते परतियै क्लासां शुरू होने दी त्यारी होआ करदी ऐ। एह्दे परैंत सोहे दी छुट्टियें दा समें बी औने आह्ला ऐ। ब'रे दे इस समें दा बच्चें गी बड़ा इंतजार रौंह्दा ऐ। मिगी ते अपने बचपन दे दिन चेता आई गे, जिसलै में ते मेरे दोस्त दिन भर किश ना किश उत्पात मचांदे रौंह्दे हे, पर कन्नै गै अस किश रचनात्मक बी करदे हे, सिखदे बी हे। गर्मियें दे दिन बड्डे होंदे न, इं'दे च बच्चें कोल करने आस्तै बड़ा किश होंदा ऐ। एह् समें कुसै नमें शौक गी अपनाने दे कन्नै गै अपने हुनर गी होर तराशने दा बी ऐ। अज्ज बच्चें लेई ऐसे मंच दी कमी नेईं जित्थै ओह् बड़ा किश सिक्खी सकदे न। जि'यां कोई संस्था टैक्नोलाजी कैंप चला करदी होऐ तां बच्चे उत्थै ऐप बनाने दे कन्नै गै ओपन सोर्स साफ्टवेयर दे बारे च जानी सकदे न। जेकर कुतै पर्यावरण दी गल्ल होऐ, थिएटर दी गल्ल होऐ जां नेतृत्व दी गल्ल होऐ, ऐसे बक्ख-बक्ख विशे दे कोर्स होंदे रौंह्दे न तां ओह्दे कन्नै बी जुड़ी सकदे न। ऐसे केईं स्कूल न जेह्ड़े भाशन जां ते ड्रामा सखांदे न। एह् बच्चें गी बड़ा कम्म औंदे न। इ'नें सभनें दे अलावा तुं'दे कोल इ'नें छुट्टियें च केईं जगह चला करदी स्वयंसेवी गतिविधियें, सेवा कम्में कन्नै बी जुड़ने दा मौका ऐ। ऐसे कार्यक्रमें गी लेइयै मेरा इक विशेष आग्रह ऐ। जेकर कोई संगठन, कोई स्कूल जां समाजी संस्था जां ते फ्ही विज्ञान केंद्र ऐसी समर एक्टिविटीज करोआ करदे होन, तां इसी #MyHolidays दे कन्नै पक्क गै सांझा करो। एह्दे कन्नै देश भरै दे बच्चें ते उं'दे माता-पिता गी इं'दे बारे च असानी कन्नै जानकारी मिली सकोग। मेरे युवा साथियो, में अज्ज तुं'दे कन्नै माई भारत दे ओकड़े खास कैलेंडर दी बी चर्चा करना चाह्ङ, जिसी इस सोहे दियें छुट्टियें लेई त्यार कीता गेआ ऐ। इस कैलेंडर दी इक कापी एल्लै मेरे सामनै रक्खी गेदी ऐ। में इस कैलेंडर थमां किश अनोखे जतनें गी सांझा करना चाह्न्नां। जि'यां माई भारत दे स्टडी टूर च तुस एह् जानी सकदे ओ जे साढ़े जन औषधि केंद्र कि'यां कम्म करदे न। तुस वाइब्रेंट विलेज अभियान दा हिस्सा बनियै बन्ने आह्ले ग्राएं च इक अनोखा अनुभव लेई सकदे ओ। एह्दे कन्नै गै उत्थै संस्कृति ते खेढ गतिविधियें दा हिस्सा पक्क गै बनी सकदे ओ। उत्थै गै अंबेडकर जयंती पर पद यात्रा च भागीदारी करियै तुस संविधान दे मुल्लें कदरें गी लेइयै जागरूकता बी फैलाई सकदे ओ। बच्चें ते उं'दे माता-पिता थमां बी मेरी खास विनती ऐ जे ओह् छुट्टियें दे अनुभवें गी #HolidayMemories कन्नै पक्क गै सांझा करन। में तुं'दे अनुभवें गी अग्गें औने आह्ली मन की बात च शामल करने दी कोशश करङ। मेरे प्यारे देशवासियो, गर्मी दा मौसम शुरू होने दे कन्नै शैह्र-शैह्र, ग्रां-ग्रां पानी बचाने दियां त्यारियां बी शुरू होई जंदियां न। नेकां राज्यें च पानी दी सांभ-संभाल कन्नै जुड़े दे कम्में, जल संरक्षण कन्नै जुड़े दे कम्में नमीं तेजी फगड़ी ऐ। जल शक्ति मंत्रालय ते बक्ख-बक्ख स्वयंसेवी संस्थां इस दिशा च कम्म करा करदियां न। देशै च ज्हारां बद्धे कृत्रिम तलाऽ, check dam, borewell recharge, community soak pit दा निर्माण होआ करदा ऐ। हर ब'रे आह्ला लेखा इस बारी बी कैच the rain अभियान लेई कमर कस्सी लैती गेदी ऐ। एह् अभियान बी सरकार दा नेईं, सगुआं समाज दा ऐ, जनता जनार्दन दा ऐ। जल संरक्षण कन्नै मते कोला मते लोकें गी जोड़ने लेई जल संचय जन भागीदारी अभियान बी चलाया जा'रदा ऐ। कोशश इ'यै ऐ जे जेह्ड़े कुदरती संसाधन असेंगी मिले न, उसी असें अगली पीढ़ी तगर स्हेई सलामत पुजाना ऐ। साथियो, बरखा दियें बूंदें गी संरक्षित करियै अस बड़ा सारा पानी बर्बाद होने थमां बचाई सकने आं। पिछले किश ब'रें च इस अभियान दे तैह्त देसै दे केईं हिस्सें च जल संरक्षण दे शानदार कम्म होए न। में तुसेंगी इक दिलचस्प आंकड़ा दिन्ना। पिछले 7-8 ब'रें च नमें बने दे टैंक, तलाऽ ते जिमीं हेठ मौजूद पानी दा स्तर बधाने आह्ले होर दूए ढांचें कन्नै 11 बिलियन क्यूबिक मीटर शा बी मते पानी दा संरक्षण होआ ऐ। हून तुस सोचगेओ जे 11 बिलियन क्यूबिक मीटर पानी किन्ना पानी होंदा ऐ? साथियो, भाखड़ा नांगल बन्न च जेह्ड़ा पानी जमा होंदा ऐ, ओह्दी तस्वीरां ते तुसें पक्क गै दिक्खी दियां होङन। एह् पानी गोविंद सागर झील दा निर्माण करदा ऐ। इस झील दी लंबाई गै 90 किलोमीटर थमां मती ऐ। इस झील च बी 9-10 बिलियन क्यूबिक मीटर शा मता पानी संरक्षित नेईं होई सकदा ऐ। सिर्फ 9-10 बिलियन क्यूबिक मीटर। ते देशवासियें अपने लौह्के-लौह्के जतनें कन्नै देशा दे बक्ख-बक्ख हिस्सें च 11 बिलियन क्यूबिक मीटर पानी दे संरक्षण दा बंदोबस्त करी दित्ता ऐ। है ना एह् शानदार जतन? साथियो, इस दिशा च कर्नाटका दे गडग जिले दे लोकें बी मिसाल कायम कीती ऐ। किश ब'रे पैह्ले इत्थूं दे द'ऊं ग्राएं दियां झीलां पूरी चाल्ली सुक्की गेइयां। इक समें ऐसा बी आया जिसलै उत्थै मवेशियें दे पीने आस्तै बी पानी नेईं बचेआ। बल्लें-बल्लें झील घाऽ-बूट ते झाड़ियें कन्नै भरोची गेई। पर ग्रां दे किश लोकें झील च नमें सिरेआ जान भरने दा फैसला कीता ते कम्मै च जुटी गे। ते आखदे न ना, "जहां चाह, वहां राह।" ग्रां दे लोकें दे जतन दिक्खियै आले-दुआले दियां समाजी संस्थां बी उं'दे कन्नै जुड़ी गेइयां। सभनें लोकें मिलियै कचरा ते चिक्कड़ साफ कीता ते किश समें परैंत झील आह्ली थाह्र बिल्कुल साफ होई गेई। हून लोकें गी इंतजार ऐ बरखा दे मौसम दा। वाकई, एह् कैच the rain अभियान दी शानदार मिसाल ऐ। साथियो, तुस बी सामुदायिक स्तर पर ऐसे जतनें कन्नै जुड़ी सकदे ओ। इस जन आंदोलन गी अग्गें बधाने आस्तै तुस हुनै थमां योजना जरूर बनाओ। ते तुसें इक होर गल्ल चेतै रक्खनी ऐ। होई सके तां गर्मियें च अपने घरै दे अग्गें मटके च ठंडा पानी जरूर रक्खो। घरै दी छत्तै पर जां बरांडे च बी पक्षियें लेई पानी रक्खो। दिक्खेओ, एह् पुन्न आह्ला कम्म करियै तुसें गी किन्ना शैल लग्गग। साथियो, मन की बात च हून गल्ल हौसले दी उड़ान दी, चुनौतियें दे बावजूद जज्बा दस्सने दी। किश गै दिन पैह्ले संपन्न होई दियें खेलो इंडिया पैरा गेम्स च इक बारी फ्ही खडारियें अपनी लगन ते प्रतिभा कन्नै सभनें गी र्हान करी दित्ता। इस बारी पैह्ले थमां मते खडारियें इ'नें खेड्डें च हिस्सा लैता। एह्दे कन्नै पता लगदा ऐ जे पैरा खेड्डां किन्नी लोकप्रिय होआ करदियां न। में खेलो इंडिया पैरा गेम्स च हिस्सा लैने आह्ले सभनें खडारियें गी उं'दे शानदार जतनें लेई बधाई दिन्ना। हरियाणा, तमिलनाडु ते यूपी दे खडारियें गी पैह्ली, दूई ते त्री थाह्र हासल करने लेई शुभकामना दिन्ना। इ'नें खेड्डें दे दरान साढ़े दिव्यांग खडारियें 18 राश्ट्री रिकार्ड बी बनाए, जिं'दे चा 12 ते साढ़ी महिला खडारियें दे नांऽ रेह्। इस बारी दी खेलो इंडिया पैरा गेम्स च सुन्ने दा तगमा जित्तने आह्ले आर्म रेसलर जॉबी मैथ्यू होरें मिगी चिट्ठी लिखी ऐ। में उं'दी चिट्ठी दे किश हिस्से गी पढ़ियै सनाना चाह्न्नां। उ'नें लिखेआ ऐ, "तगमा जित्तना बड़ा खास होंदा ऐ, पर साढ़ा संघर्ष छड़ा पोडियम पर खड़े होने तगर सीमित नेईं ऐ। अस हर रोज इक लड़ाई लड़ने आं। जीवन केईं तरीकें कन्नै साढ़ा मतेहान लैंदा ऐ। बड़े घट्ट लोक साढ़े संघर्ष गी समझी पांदे न। एह्दे बावजूद अस दलेरी दे कन्नै अग्गें बधने आं। अस अपने सुखने गी पूरा करने च जुटने आं। असेंगी एह् विश्वास रौंह्दा ऐ जे अस कुसै कोला घट्ट नेईं आं।" वाह जॉबी मैथ्यू, तुसें कमाल लिखेआ ऐ, अद्भुत लिखेआ ऐ। इस चिट्ठी लेई में तुं'दा आभार व्यक्त करना। में जॉबी मैथ्यू ते साढ़े सभनें दिव्यांग साथियें गी आखना चाह्न्नां जे तुं'दे जतन साढ़े लेई बड़ी बड्डी प्रेरणा न। साथियो, दिल्ली च इक होर भव्य आयोजन ने लोकें गी बड़ी प्रेरणा दित्ती ऐ, जोश कन्नै भरी दित्ता ऐ। इक भलेआं नमें विचार दे रूपै च पैह्ली बारी फिट इंडिया कार्निवल दा आयोजन कीता गेआ। एह्दे च बक्ख-बक्ख खेतरें दे करीब 25,000 लोकें हिस्सा लैता। इ'नें सभनें दा इक्कै लक्ष्य हा, फिट रौह्ना ते फिटनेस गी लेइयै जागरूकता फैलाना। इस आयोजन च शामल लोकें गी उं'दी सेह्त दे कन्नै-कन्नै पोशन कन्नै जुड़ी दियां जानकारियां बी मिलियां। मेरा आग्रह ऐ जे तुस अपने इलाकें च बी इस चाल्ली दे कार्निवल दा आयोजन करो। इस पैह्ल च माई भारत तुं'दे लेई बड़ा मददगार बनी सकदा ऐ। साथियो, साढ़े स्वदेशी खेढ हून लोकप्रिय संस्कृति दे रूपै च घुला-मिला करदे न। मशहूर रैपर हनुमान काइंड गी ते तुस सब्भै जानदे गै होगे। अजकल उं'दा नमां गीत रन it up बड़ा लोकप्रिय होआ करदा ऐ। एह्दे च कलारी पयट्टू, गतका ते थांग ता जनेही साढ़ी पारंपरिक मार्शल आर्ट्स गी शामल कीता गेआ ऐ। में हनुमान काइंड गी बधाई दिन्ना जे उं'दे जतन कन्नै साढ़ी पारंपरिक मार्शल आर्ट्स दे बारे च दुनिया दे लोक जानी सका करदे न। मेरे प्यारे देशवासियो, हर म्हीने मिगी माई गॉव ते नमो ऐप पर तुं'दे केईं सारे संदेश मिलदे न। केईं संदेश मेरे मनै गी छूही लैंदे न, तां किश गर्व कन्नै भरी दिंदे न। केईं बारी ते इ'नें संदेशें च साढ़ी संस्कृति ते परंपराएं दे बारे च अनोखी जानकारी मिलदी ऐ। इस बारी जिस संदेश ने मेरा ध्यान खिच्चेआ, उसी में तुं'दे कन्नै सांझा करना चाह्न्नां। वाराणसी दे अथर्व कपूर, मुंबई दे आर्शय लीखा ते अत्रेय मान होरें मेरी हाल दी मॉरिशस यात्रा पर अपनी भावना लिखियै भेजियां न। उ'नें लिखेआ ऐ जे इस यात्रा दे दरान गीत गवई दी प्रस्तुति कन्नै उ'नेंगी बड़ा नंद आया। पूर्वी उत्तर प्रदेश ते बिहार थमां आई दी केईं सारी चिट्ठियें च मिगी ऐसी गै भावुकता दिक्खने गी लब्भी ऐ। मॉरिशस च गीत गवई दी शानदार प्रस्तुति दे दरान में उत्थै जो मसूस कीता, ओह् वाकई अद्भुत ऐ। साथियो, जिसलै अस जड़ कन्नै जुड़े दे रौह्ने आं, तां किन्ना गै बड्डा तूफान आई जा, तूफान असेंगी उखाड़ी नेईं पांदा। तुस कल्पना करो, करीब 200 ब'रे पैह्ले भारत थमां केईं लोक गिरमिटिया मजूर दे रूपै च मॉरिशस गे हे। कुसै गी नेईं पता हा जे अग्गें केह् होग, पर समें दे कन्नै ओह् उत्थै रची बसी गे। मॉरिशस च उ'नें अपनी इक बड्डी पंछान बनाई। उ'नें अपनी विरासत गी सहेजियै रक्खेआ ते जड़ें कन्नै जुड़े दे रेह्। मॉरिशस ऐसी इक्कली मिसाल नेईं ऐ। पिछले ब'रे जिसलै में गुयाना गेआ हा, तां उत्थूं दी चौताल प्रस्तुति ने मिगी बड़ा प्रभावत कीता हा। साथियो, हून में तुसें गी इक ऑडियो सनान्नां। तुस पक्क गै सोचा करदे होगे जे एह् ते साढ़े देशै दे कुसै हिस्से दी गल्ल ऐ, पर तुसें गी एह् जानियै हैरानगी होग जे एह्दा सरबंध फिजी कन्नै ऐ। एह् फिजी दा बड़ा गै लोकप्रिय फगवा चौताल ऐ। एह् गीत ते संगीत हर कुसै च जोश भरी दिंदा ऐ। में तुसें गी इक होर ऑडियो सनान्नां। एह् ऑडियो सूरीनाम दा चौताल ऐ। इस कार्यक्रम गी टीवी पर दिक्खा करदे देशवासी सूरीनाम दे राष्ट्रपति ते मेरे दोस्त चान संतोखी जी होरें गी एह्दा नंद लैंदे होई दिक्खी सकदे न। बैठक ते गीतें दी एह् परंपरा त्रिनिदाद ते टोबैगो च बी मती लोकप्रिय ऐ। इ'नें सभनें मुल्खें च लोक रामायण बड़ी पढ़दे न। इत्थें फगवा बड़ा लोकप्रिय ऐ ते सब्भै भारती पर्व त्यौहार पूरे जोश दे कन्नै मनाए जंदे न। उं'दे केईं गीत भोजपुरी, अवधी जां रली-मिली दी भाशा च होंदे न। कदें-कदालें ब्रज ते मैथिली दा बी इस्तेमाल होंदा ऐ। इ'नें देशें च साढ़ी परंपराएं गी सहेजने आह्ले सब्भै लोक सराहना दे हकदार न। साथियो, दुनिया च ऐसे केईं संगठन बी हैन जेह्ड़े ब'रें थमां भारती संस्कृति गी संरक्षत करने दा कम्म करा करदे न। ऐसा गै इक संगठन ऐ Singapore Indian Fine Arts Society। भारती नृत्य, संगीत ते संस्कृति गी संरक्षत करने च जुटे दे इस संगठन ने अपने गौरवशाली 75 ब'रे पूरे कीते न। इस मौके कन्नै जुड़े दे कार्यक्रमै च सिंगापुर दे राष्ट्रपति श्रीमान थरमन शनमुगरत्नन जी मानजोग परौह्ने हे। उ'नें इस संगठन दे जतनें दी बड़ी मती सराहना कीती। में इस टीम गी अपनी मतियां-मतियां शुभकामनां दिन्ना। साथियो, मन की बात च अस देशवासियें दियें उपलब्धियें दे कन्नै गै अक्सर समाजी विशें गी बी पुट्टने आं। केईं बारी चुनौतियें पर बी चर्चा होंदी ऐ। इस बारी मन की बात च में इक ऐसी चुनौती दे बारे च गल्ल करना चाह्न्नां जेह्ड़ी सिद्धे साढ़े सभनें कन्नै जुड़ी दी ऐ। एह् चुनौती ऐ टैक्सटाइल वेस्ट दी। तुस सोचा करदे होगे, एह् टैक्सटाइल वेस्ट केह् नमीं बला आई खड़ोती ऐ? दरअसल, टैक्सटाइल वेस्ट पूरी दुनिया लेई नमीं चैंता दी इक बड्डी वजह बनी गेआ ऐ। अजकल दुनिया भरै च पराने कपड़ें गी तौले शा तौले हटाइयै नमें कपड़े लैने दा चलन बधा'रदा ऐ। क्या तुसें सोचेआ ऐ जे जेह्ड़े पराने कपड़े तुस पाना छोड़ी दिंदे ओ, उं'दा केह् होंदा ऐ? इ'यै टैक्सटाइल वेस्ट बनी जंदा ऐ। इस विशे च आलमी सतह उप्पर बड़ा शोध होआ करदा ऐ। इक शोध च एह् सामने आया ऐ जे छड़ा 1% शा बी घट्ट टैक्सटाइल वेस्ट गी नमें कपड़ें च रीसाइकल कीता जंदा ऐ। 1% शा बी घट्ट। भारत दुनिया दा त्रीया ऐसा मुल्ख ऐ जित्थै सभनें शा मता टैक्सटाइल वेस्ट निकलदा ऐ। यानी चुनौती साढ़े सामने बी बड़ी बड्डी ऐ। पर मिगी खुशी ऐ जे साढ़े देशै च इस चुनौती कन्नै निब्बड़ने लेई केईं सराह्नेजोग जतन कीते जा'रदे न। केईं भारती स्टार्टअप्स ने टैक्सटाइल रिकवरी सुविधाएं पर कम्म शुरू कीता ऐ। केईं ऐसी टीमां न जेह्ड़ियां कचरा बीनने आह्ले साढ़े भ्राएं-भैनें दे सशक्तिकरण लेई बी कम्म करा करदियां न। केईं युवा साथी सस्टेनेबल फैशन दे जतनें च जुड़े दे न। ओह् पराने कपड़ें ते जूते-चप्पलें गी रीसाइकल करियै लोड़मंदें तगर पजांदे न। टैक्सटाइल वेस्ट कन्नै सजावट दियां चीजां, हैंडबैग, स्टेशनरी ते खडौने जनेहियां चीजां बनाइयां जा'रदियां न। केईं संस्थां अजकल सर्कुलर फैशन ब्रांड गी लोकप्रिय बनाने च जुटी दियां न। नमें-नमें कराए आह्ले मंच बी खु'ल्ला करदे न, जित्थै डिजाइनर कपड़े कराए उप्पर मिली जंदे न। किश संस्थां पराने कपड़े लेइयै उसी परतियै इस्तेमाल जोग बनांदियां न ते गरीबें तोड़ी पुजांदियां न। साथियो, टैक्सटाइल वेस्ट कन्नै निब्बड़ने च किश शैह्र बी अपनी नमीं पंछान बना करदे न। हरियाणा दा पानीपत टैक्सटाइल रीसाइकलिंग दे वैश्विक गढ़ दे रूपै च उब्भरा करदा ऐ। बेंगलुरु बी इनोवेटिव टैक सॉल्यूशंस कन्नै अपनी इक बक्खरी पंछान बना करदा ऐ। इत्थै अद्धे शा मते टैक्सटाइल वेस्ट गी जमा कीता जंदा ऐ, जेह्ड़ी साढ़े दूए शैह्रें लेई बी इक मिसाल ऐ। इस्सै चाल्ली तमिलनाडु दा तिरुपुर वेस्ट वाटर ट्रीटमेंट ते अक्षय ऊर्जा दे माध्यम कन्नै टैक्सटाइल वेस्ट प्रबंधन च जुटे दा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज फिटनेस दे कन्नै-कन्नै काउंट दी भूमिका बड़ी बड्डी होई गेई ऐ। इक दिनै च किन्ने कदम चले, एह्दा काउंट, इक दिनै च किन्नी कैलोरीज खाद्धी, एह्दा काउंट, किन्नी कैलोरी बर्न कीती, एह्दा काउंट। इन्ने सारे काउंट दे बिच इक होर काउंटडाउन शुरू होने आह्ला ऐ, अंतर्राश्ट्री योग दिवस दा काउंटडाउन। योग दिवस च हून 100 दिन शा बी घट्ट समें रेही गेआ ऐ। जेकर तुसें अपने जीवन च अजें तोड़ी योग गी शामल नेईं कीता ऐ, तां हून पक्क गै करी लैओ, अजें चिर नेईं होए दा ऐ। 10 ब'रे पैह्ले 21 जून 2015 गी पैह्ला अंतर्राश्ट्री योग दिवस मनाया गेआ हा। हून ते इस दिन ने योग दे इक विराट महोत्सव दा रूप लेई लैते दा ऐ। मनुक्खता गी भारत दी तरफा एह् इक ऐसा अनमुल्ला तोहफा ऐ, जेह्ड़ा भविक्ख दी पीढ़ी दे बड़ा कम्म औने आह्ला ऐ। ब'रे 2025 दे योग दिवस दा विशे सार रक्खेआ गेदा ऐ 'Yoga for One Earth, One Health', यानी अस योग दे राहें पूरी दुनिया गी सेह्तमंद बनाने दी कामना करने आं। साथियो, एह् साढ़े सभनें लेई गर्व करने आह्ली गल्ल ऐ जे अज्ज साढ़े योग ते रिवायती दवाइयें गी लेइयै पूरी दुनिया च जिज्ञासा बधा करदी ऐ। बड्डी गिनतरी च युवा योग ते आयुर्वेद गी आरोग्य दा इक बेहतरीन जरिया मन्नियै इसी अपना करदे न। हून जि'यां दक्खनी अमरीका दा मुल्ख चिल्ली ऐ, उत्थै आयुर्वेद तेजिया कन्नै लोकप्रिय होआ करदा ऐ। पिछले ब'रे में ब्राजील दी यात्रा दे दरान चिल्ली दे राष्ट्रपति हुंदे कन्नै मिलेआ हा। आयुर्वेद दी इस लोकप्रियता गी लेइयै साढ़े दरम्यान बड़ी चर्चा होई ही। मिगी सोमोस इंडिया नांऽ दी टीम दे बारे च पता लग्गा ऐ। स्पेनिश च एह्दा मतलब ऐ 'वी आर इंडिया'। एह् टीम करीब इक द्हाके थमां योग ते आयुर्वेद गी बढ़ावा देने च जुटी दी ऐ। उं'दा ध्यान इलाज दे कन्नै-कन्नै शैक्षणिक कार्यक्रमें पर बी केंद्रित ऐ। ओह् आयुर्वेद ते योग कन्नै सरबंधत जानकारियें गी स्पेनिश भाशा च अनुवाद बी करोआ करदे न। सिर्फ पिछले ब'रे दी गल्ल करचै तां उं'दे बक्ख-बक्ख कार्यक्रमें ते कोर्सें च करीब 9000 लोकें हिस्सा लैता हा। में इस टीम कन्नै जुड़े दे सभनें लोकें गी उं'दे इस जतन लेई मती-मती बधाई दिन्नां। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च हून इक चटपटा जनेहा ते अटपटा जनेहा सोआल। तुसें कदें फुल्लें दी यात्रा दे बारे च सोचेआ ऐ? रुक्ख बूह्टें थमां निकले दे किश फुल्लें दी यात्रा मंदरें तगर होंदी ऐ। किश फुल्ल घरै गी सन्हाकड़ा बनांदे न, किश इत्र च घुलियै हर बक्खी खुशबू फैलांदे न। पर अज्ज में तुसें गी फुल्लें दी इक होर यात्रा दे बारे च दसगा। तुसें महुआ दे फुल्लें दे बारे च पक्क गै सुने दा होग। साढ़े ग्राएं ते खास करियै आदिवासी समुदाय दे लोक एह्दे म्हत्तव दे बारे च खरी चाल्ली जानदे न। देशै दे केईं हिस्सें च महुआ दे फुल्लें दी यात्रा हून इक नमें रस्ते पर निकली पेदी ऐ। मध्य प्रदेश दे छिंदवाड़ा जिले च महुआ दे फुल्ल कन्नै बिस्कुट बनाए जा'रदे न। राजाखोह ग्रां दियें चार भैनें दे जतनें कन्नै एह् बिस्कुट बड़े लोकप्रिय होआ करदे न। इ'नें महिलाएं दा जज्बा दिक्खियै इक बड्डी कंपनी ने इ'नेंगी फैक्टरी च कम्म करने दी सिखलाई दित्ती। इं'दे शा प्रेरित होइयै ग्रां दियां केईं महिलां इं'दे कन्नै जुड़ी गेइयां न। इं'दे बनाए दे महुआ बिस्कुटें दी मंग तेजी कन्नै बधा करदी ऐ। तेलंगाना दे आदिलाबाद जिले च बी द'ऊं भैनें महुआ दे फुल्लें कन्नै नमां तजरबा कीता ऐ। ओह् इं'दे कन्नै बक्ख-बक्ख चाल्ली दे पकवान बनांदियां न, जि'नेंगी लोक बड़ा पसंद करदे न। उं'दे पकवानें च आदिवासी संस्कृति दी मिठास बी ऐ। साथियो, में तुसेंगी इक होर शानदार फुल्ल दे बारे च दस्सना चाह्न्नां ते एह्दा नांऽ ऐ कृष्ण कमल। क्या तुस गुजरात दे एकता नगर च स्टैचू ऑफ यूनिटी गी दिक्खने आस्तै गे ओ? स्टैचू ऑफ यूनिटी दे आले-दुआले तुसेंगी एह् कृष्ण कमल बड़ी बद्ध गिनतरी च नजरी औङन। एह् फुल्ल सैलानियें दा मन मोही लैंदे न। एह् कृष्ण कमल एकता नगर दे आरोग्य वन, एकता नर्सरी, विश्व वन ते मियावाकी जंगलै च आकर्शण दा केंद्र बनी गेदे न। इत्थें योजनाबद्ध ढंगै कन्नै लक्खें दी गिनतरी च कृष्ण कमल दे बूह्टे लाए गे न। तुस बी अपने आले-दुआले दिखगेओ तां तुसेंगी फुल्लें दी दिलचस्प यात्रा नजरी औङन। तुस अपने इलाके च फुल्लें दी ऐसी अनोखी यात्रा दे बारे च मिगी बी लिखेओ। मेरे प्यारे साथियो, तुस मिगी म्हेशां आह्ला लेखा अपने विचार, अनुभव ते जानकारियां सांझी करदे र'वो। होई सकदा ऐ तुं'दे आले-दुआले किश ऐसा होआ करदा होऐ जेह्ड़ा सामान्य लग्गै, पर दूएं आस्तै ओह् विशे बड़ा दिलचस्प ते नमां होग। अगले म्हीने अस फ्ही मिलगे ते देशवासियें दी ओकड़ी गल्लें दी चर्चा करगे जेह्ड़ियां असेंगी प्रेरणा कन्नै भरी दिंदियां न। तुं'दा सभनें दा मता-मता धन्नवाद। नमस्कार।